कोनी काही केला? तू कहता है बेटी मेरी, एक दिन बेटी जमाई लेके जाएगा। शाबास। जमाई जर बेटी जर लेगो, वाया करन वाट लगा दिने, तो पर आपलो अधिकार रे जायनी। गिरगावाने नाम भुलागो न बेलोरा लागो पहिला। हा। लागो नी। राठोड भुलागो आणि चव्हाण लागो। चव्हाण लागो। काही काही लोक आपण राठोडच केते बाई। पहिले सवय राहू। सवय राहू। कोनी काही? हाव। म्हणजे राठोडेर बेटी करन म्हणून मालम छे नी। हा। अभिषेक तुम्हारा नाम जुड़ो बस 7-8 वर्ष। का कोनी आव, बसे कोनी। करताई, तू कहता है तेरा है मेरा, वाह, वाह। कहता है तेरा है मेरा, खाली हाथ आया और खाली हाथ जाएगा। तू कहता है तेरा है मेरा, तू कहता है तेरा है मेरा, खाली हाथ आया और खाली हाथ जाएगा। मिट्टी का खिलौना माटी में मिल जाएगा। करताणी, हा। याडी बापेर ऊ उपकार छ काई? काई? जो जन्म दिने छ आपणेन। वारे। आणि दुनिया वताडे छ। हा। हे महान उपकार छ उनरो। शाबास। कारण तू कहता है मेरा है मेरा, हा। खाली हाथ आया और खाली हाथ जाएगा। सोबत कोई आयवाळो कोनी। छेनी। हा। एक दन आयरो आणि एक दन जायरो छ। जायरो। परंतु ओरे माईती दनेर जिंदगीर माई ई आपणा हाट भराई छ। वारे वा। आणि हाटेर माईती काईतरी आछो ले जावा। शाबास, शाबास। काई? हा। हाटेर माईती आछो वस्तू ले। आछो वस्तू ले जावा लाग। हा। चार दनेरी हाट तारी। अरे चार दनेरी हाट तारी। उठा जाए मानवा, चाला तू हाटेला। अरे चार दनेरी हाट तारी। उठा जाए मानवा, चाला तू हाटेला। उठा जाए मानवा, चाला तू हाटेला। उठा जाए मानवा, चाला तू हाटेला। चार दनेरी हाट तारी, उठ जाए मानवा, चाल तू हाटेन। वा। आज याडीर नामेर हाट भराई छ। हाव। याडीर नामेर शेवटेर हाट। आज शेवटेर हाट। हाव। सवार दोपेरे ताई रेवाळ छ नी, दोपेरेर बाद हाट उठ जायवाळ। उठ जायवाळ छ। हाव। पण करताणी, हा। जिंदगीरो विचार करा, एक दन आपण बी हानू हाट उठेवाळ छ। शाबास। हा। आज याडी जाताणी 12 दन वेगे, आपण बी आयुष्यार 12 दन कमी वेगे। कमी वेगे, कमी। करताणी? हा। हा। हा, शेवटी शेवटी बोला। करताणी पच, हा। की हाट भराई छ करन केला। काई? हरी नाम फुकट मळाच। ए बाबा। अरे हरी नाम फुकट मळाच। टीका लागेनी रे ओना, चाला तू हाटेला। कारण हरी नाम फुकट मळच, पिसा लागेनी रे ओना, चाल तू हाटेना। करताणी, ये हाटेर माई पिसा लागेवाळ कोनी। हा। हमारे सुभाष भाई आंगडी सुंदर असो भजन बोलतो तो एक। हा। मीराबाई वर्णन कर मेली छ ओन काई। हा। जना आपणे येर माई हिस्सो पडेवाळ छेनी। येर माई हिस्सो पडेवाळ छेनी। हिस्सो छेनी येर माई। कोण केला? पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। चोर ना लूटे दुकान डाले, चोर ना लूटे दुकान डाले, आसो धन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। धन दौलत इस्टेट कतराई जरी री, धने सारू भाई भाईर लढाई लाग जावच। हा। धने सारू जठाणी दरवाणीर लढाई लाग। लागच, लागच बाई। पण येर सारू कोई लढाई मारे आळेच काई मामा? लिंबा मामा, कोई मारच येर सारू लढाई? कोनी। करताणी पायो जी मारे राम रतन धन पायो। करन वेळ वेतो जावगोच, काई को आपण, एक भजन बोलू छु आणि एक शेवटरो उंदूर ऑर्डर आयचु, एक भजन बोलन बस बंद कर दूचु। करन, हा। मारे माता पितारो मारे माता पितारो। मारे माता पितारो। मारे माता पितारो गुण आठव कुकर फेडो ऋण। कोनी काई, उंदूर जो गुण सांगेर उनु ध्यान करा आणि उंदूरे नाही वागन चले जावा। जना याडी आपणे सारू काई करच काई? वरया जो वो हिंदेर वात केवाळ याडी रच। कोनी काई? वर आजो बेटा आप किये मन कुण, हितेर वात कूचू बेटा मारे सुण। हा, पच वेगो बेईमान खान वरो ऋण। अतराच कोनी, याडी आजी काई कच। घडी वेळा याडी हात पूछा। बेटा मारो आयो बड़ी हेरो नका। कोना मागी करर भूरा भूरा। घडी वेळा वेगी याडी, येन वोन पूछ। बेटा मारो आयो कोनी आतवत कच। हमारे प्रकाश भ्यान, विलास भ्यान जर कधी भारत चले गेल वेळ वेगी, तो याडीरो जीव तळमळ वेव कर। दन डुबेन चलेगोच, अबे ताणी छेचा पर घर कोनती आयच। दन डुबगोच, छेचारो फोन लगाव रे, अबे ताणी का कोनी आयच। कारण उ सोन माकीरे नाई याडी भुन भुन करू कर। करा मान छेचाराव जाय करन अतराच कोनी। गैयारे नाई उदक। तू गावडी वणेरे माई चरेन चल जावच, पिलपिला घर रच, सांजेरे टेमे पर गावडी अळणाती घर आवच। जू याडीरो प्रेम रच, याडीरो प्रेम बेटा परच कोनी, बेटी पर भी उतराज रच। वा, वा, वा। कोनी काई? हाव। अच्छा, याडीरो प्रेम बेटा पर आणि बेटी पर उतराज रच करन। सारू करे। बेटी एके ठिकाणी पर कच। वीरा याडी हार धावे। खूप काही वेळ वेगो, वेळेर बंधन छ। आणि वेळ वेगो रे थोडा स्पीड आहे। कारण अतरा बोलन मारे कार्य पूर्ण विराम देचु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।